दो बात जोड़ के बताई, जो बात होई थी अपने बीच, वे ही बताई सै, अर बताणी जरूरी भी है। बाबू ने बेरा पाटै, अक घर में कौन सही है अर कौन गलत है। आए, बात तो अपनी रोज हो सै, मैं तो किसे नै ना कहती। फिर इसी तो कोई बातें ना होवे, अर जै मैं गलत हूँ बातां में तो कह्या करो ना बाबू तै, क्यों ना कहो? ना ए जीजी, ना मन्ने इसे काम अच्छे लागे अर ना मैं करूँ। हाँ, क्यों करोगे? हमने तो आंखें पे पट्टी बांध राखी है सबकी पे भलाई की, अक मैं तो बहुत शरीफ हूँ, मैं तो बहुत भली हूँ। ए, ठीक सै जीजी, जा काम कर ले, मैं रोटी बनाऊँ, बाबू रोटियां की बाट देखे सै। करे रही सूं मैं तो मेरा काम। बेरा ना कित गई प्रिया सबेरे सबेरे, अर बता के भी ना गई। अर बात के कदे बता के जाया करे। आण दे आज, मैं कहूंगी। आए, कित गई थी तू? किते ना, उरे काकी और धोरे चली गई बैठण ने थोड़ी बार। आए, टेम हो करे बैठण का, तू सवेरे ही चली गई। फिर क्या हो गया तो? इसा कौन सा काम छोड़ गई पीछे तै? जो मेरे हिस्से का था वो तो करके ही गई थी। जीजी, सवेर का एक काम होया है, दोपहर की रोटी तो ना बनी ना, वह कौन बनाओगा? फिर मैं रात की बना लेती, जब थमने नू बेरा था बाहर जा रही है तो बना लेते, अक ना बनाई। ए जीजी, छो में क्यों आ रही सै? मैं तो तेरे भले की कहूँ सूं, सवेरे पहले लिकड़ेगी ना तो दुनिया बात बनाओगी। अक सासू तो सिर पर सै कोनी, अर इनका पा लिकड़ रहा है। इसी मैं कित चली गई, के इब अपने काकी ताई धोरे भी ना बैठ सकूं? ए वे काकी ताई कमी काढ़ देंगी, जिन धोरे तू जा जा के बैठे है। तो कमी इंसान में होगी तो काढ़ देंगी, अर मेरे में इसी के कमी सै जो मेरी बात बनावेंगी? जीजी, पहले सासू थी सिर पे, सब किम संभाल लेती, अर इब दुनिया ने मौका मिल जाएगा कहण का। किमे मौका ना मिले, अर इसी कहण आली दुनिया सै ना, वा तो घर ने बैठी ने भी कहेगी, न्यू कोनी अक बाहर लिकड़े किमे घणी जब चर्चा चालेंगी। ठीक सै तो, छो में तो आवे ना सवेरे सवेरे, अर थोड़ी मन्ने बता के चली जाया कर जाओ जद, अर न्यू बता जाया कर कोडाणी सी आवेगी। थम घर न रहा करो जद बता के जाऊं ना, सबेर पहले ठा के आरती की थाली अर मंदिर में भाज ल्यो। भगवान घर ने भी पूजे जाते होंगे। आए, के हो गया तो मंदिर में जा आऊं सूं तो? बात मंदिर में जाण की ना है, बात या है कि आप कहो ना मेरे तै कह के जाया कर, जद बताऊं सूं। आए, तू थोड़ी देर रुक भी सके सै, बाट भी देख सके सै, अक मंदिर में जा रही सै तो घर नहीं आवेगी, जद पूछ के चली जाया कर। अच्छा, इसी कौन सी मैं 2-3 दिन खातर गई थी जो बाट देखूं, बता के ही जाऊं? घंटे 2 घंटे तो जाके आई सूं, इसमें के बड़ी बात होगी? ए, ठीक सै जीजी, तू सूती थी सवेरे, मैं मंदिर में गई जद, ज्यांतै ना जगाई। फिर इब के कहना चाहो हो? अक मैं तो सूती रहूं हूँ अर थम घर के काम के लागे रहो हो। ए, मैं किम्मे कोनी कहना चाहूँ जीजी, मैं तो न्यू कहूँ सूं, रल मिल के काम कर लेंगे ना तो दुनिया बड़ाई मारेगी। दुनिया के मुंह तै कद्दे बड़ाई ना निकले, चाहे तो रल मिल कर रहो अर चाहे न्यारे न्यारे रहो। ठीक है, सुथरी ढाल काम चाल रहा है, चलाए जाओ। ठीक सै, नू कर तो सब्जी काट ले, मैं छोंक दूंगी। ओडाणी तक सब्जी ना बणी सै। मन्ने बेरा ही था, और क्यां की बाट में बैठे हो? जदे चिणखा लाग गया, आंधी। इब आया था सब्जी आला, इब ली सै। हाँ। काट लिए, छोंक मैं दूंगी और रोटी मैं बना दूंगी। देख, कितना छो आया है, हैं? सही कही है किसे ने, सासू तो सासू ही हो सै, सबने मुट्ठी में राख्या करे। अर या न्यू ही ना सोचदी अक सासू के बाद जिठानी हो सै, अगले जिठानी की इज्जत राख ल्यूं, वा ना करे, मन्ने ही करना पड़ेगा। कह तो रही थी, मेरे बिना के थारा काम ए ना हो। प्रिया। आगे बाबू। आ गया बेटा। कित जा रहे थे? अरे, मैं तो मानसरा में बैठा था। बाबू। हाँ भाई। बेबे ने समझा ल्यो, आंदी जांदी ने सारी बार टोके जा है। मैं काकी और धोरे चली गई घंटे के, तो आंदी इतनी बात सुनाई है, इतनी तो माँ भी ना सुनाया करती। फिर के बात होगी, बैठ गई थी तो भाई, लुगाई पतोहिए आपस में बैठे जा करे, इसी तो कोई बात कोनी है। ना, नू कह है, इब अपने सिर पे सासू ना है, बिना फालतू की बात बनावेंगे। के बात बनावेंगे इसी? ना भाई, इसमें तो कोई बात बनाने वाली तो है कोनी यार। मैं कोई घर का भेद देना चाहूँ सूं उनतै? एक बात और है भाई, वा बड्डी सै, तने समझावे है, कह तो है ठीक है भाई, तेरी मानने की बात सै। बाबू, मैं नू कद कहूँ अक मैं बात मानू ना, पर जायज बात तो मानू, नू थोड़ी है अक सारी बात मैं हाँ हाँ भरे जाऊं। जिठानी है, इतनी भी माँ ना सिर पे चढ़ाऊंगी ना, तो मेरे घणी सिर पे बैठेगी। बेटी, इसी बात ना करे, तेरे में समझ कोनी, वा फिर भी बड्डी है और तेरे समझदार सै, तने अच्छी समझावेगी, बुरी कोनी समझावे। बाबू। हाँ बेटा। नू ना सोचो अक मैं बालक सूं, सारी समझ सै। अर फिर के हो गया जै सासू ना है तो? मेरी तो माँ जीवे है, सारा ज्ञान दे है मने, सासरे में क्यूकर रहा करें। अब बेटी, तेरी सासू कोनी, माना है तेरे माँ सै, फिर या बड्डी जो जिठानी है तेरी, या भी माँ के समान है, इसने भी तू इतना ही सम्मान दिया कर। तो बाबू, मानण तो लाग रही बात, और क्यूकर मान्या करें? ना तो घर के काम का हाथ लगाण देती, सारा काम करूँ हूँ मैं। ठीक सै, कोई बात कोनी, तू कर ले काम, और मैं डिम्पल तै आप बतला लूंगा, समझा दूंगा उसने मैं, तने किमे कोनी कहेगी, ठीक सै ना? समझा दियो बाबू। हाँ ठीक है बेटा, कर ले काम। पवन, एक बार उसनै बहू नै बोल ले अर समझा दिए, या बाळक सै। डिम्पल है, ए डिम्पल है, डिम्पल है। हाँ बाबू। अब बेटी क्या लाग री, के कर थी? कुछ ना बाबू, लत्ते प्रेस करूँ थी। अब बेटी, तन्नै प्रिया तै के कह दी? किमे कोनी कही बाबू मन्नै तो, के कह थी वा? के बेरा, वा तो न्यू कह थी अक भाई मेरे सासू तो सै कोनी, अर मन्नै समझाण लाग रहा है, मैं के उसके दब के रहूंगी? ना बाबू, इसी तो कोई बात कोनी कही मन्नै अक दब के रह। बस मन्नै तो न्यू कही थी जीजी, सवेरे पहले ना बाहर ना जाया करे, टेम सिर बाहर जाया करे। बेटी, वा बाळक सै अर तू समझदार सै, अपणा बोल बतला के टाइम पास कर ल्यो। न्यू है अक अपणी गाम में इज्जत सै अर घर के दो टुकड़े कोनी होंगे। तो बाबू, बाळक सै जदे तो समझाऊं सूं, पड़ोसी के कहेंगे अक सासू तो मरगी अर ये देख क्यूकर आवारागर्दी करती हांडै है। या ए बात कही थी मन्नै तो उसतै, अक मेरे तै बूझ के चली जाया कर। बेटी, बात तो तू ठीक कह है, पर वो बाळक, उसे समझ में कोनी आंदी। कोई ना, ले कोशिश करां उन्हें समझाण की, अर अपणा बोल बतला टाइम पास करो, सुथरी ढाळ, ठीक सै ना? देख लोगां नै आच्छे लागोगे। ठीक सै बाबू, समझाण की के जरूरत सै, समझदार तो सै ए वा, पर उसकै समझ में ना आवै न्यू। ठीक सै, मैं तो कहण की टाल कर दूंगी, कर लेगी जो उसके जी में आवै। ना बेटी, कहण की टाल करे काम कोनी चालै, ये तो बड्डी स्याणी तू है, तेरी सासू होंदी तो बात दूसरी थी। कहणा भी पड़ेगा अर समझाणी भी पड़ेगी, काम तो दोनों ही करणे पड़ेंगे मेरी बेटी तन्नै। ठीक सै बाबू, मैं आप देख लूंगी, आप चिंता ना करो। ठीक सै बेटी, रोटी बण गई हो तो ले मेरे घाल दो, खा लूंगा मैं। ठीक सै बाबू, बणाऊं सूं। ठीक सै। ले पवन, बहू तो मान गई, अर मान गई के, समझदार सै, घर में सारां नै इसे ढाळ संगवा री है, अक बेरा भी कोनी पड़ता घर में कोई बड्डी स्याणी लुगाई सै के नहीं। नू कहेगी, घर तै बाहर मत जाया कर, नू जाया कर, नू कोनी कहती साफ साफ अक मेरे पै घर का काम ना बणै। या बारी भी ना निकली, रोटियां की तो बहुत दूर की बात सै, रोटी के सहज में बणै है। हाँ, फेर बाबू कै भी बढ़िया आली पट्टी पढ़ा राखी है, नाम लेंदी है, अर इसा चिंगरेगा ना, उसकी तो बात मान्या करे, वा तो घणी समझदार सै। देखी आई बड़ी समझदार आली, माँ तो बताऊंगी। आए प्रिया, तू बाबू आगे चुगली करे थी के? मन्नै किसी चुगली कर दी? अर ये चुगली चाटे करण की आदत मेरी ना है, थारी ए है। न्यू ही तो कहूँ सूं, चुगली चाटे ना करया करे। बाबू लुगाई कोनी, आदमी सै, किमे तो शर्म कर ले। मन्नै के शर्म तार के धर दी? अर मन्नै या बात कद कह दी अक बाबू लुगाई सै? आए, तू कहण तो लाग री अक बाबू तै, अक वा नू कह थी, नू पूछे थी, बाहर चली गई, क्यों चली गई? फेर और जेठ कन फोन करके कहूँ, जब सासू ना है सिर पे तो बाबू तै बताऊंगी अक घर में के चाल रहा है अर के नहीं। आए, मेरे तै कह देती अक मत पूछा कर मेरे तै। फेर या बात थारे समझ में ना आती, इतनी बार जवाब दे दिए, पर ना, थारे तो दिक्कत रह सै, किते आऊं तो कुचरनी, किते जाऊं तो कुचरनी, हमने तो छेड़ण का मतलब सै। ए, ठीक सै जीजी, मैं तो तेरे आगे हाथ जोड़ू सूं, तेरे जी में आवै ना वो कर लिया कर, पर चुगली छोड़ दे, अर घर की घर में चुगली। मन्नै कोई चुगली ना करी, अर ना मन्नै बाबू तै कही दो बात जोड़ के बताई। जो बात होई थी अपणे बीच, वे ही बताई सै, अर बताणी जरूरी भी है। बाबू नै बेरा पाटै अक घर में कौण सही है अर कौण गलत। आए, बात तो अपणी रोज हो सै, मैं तो किसे नै ना कहती। फेर इसी तो कोई बात ए ना होवे। अर जै मैं गलत हूँ बातां में तो कह्या करो ना बाबू तै, क्यों ना कहो? ना ए जीजी, ना मन्नै इसे काम अच्छे लागै अर ना मैं करूँ। हाँ, क्यों करोगे? तमने तो आंख्यां पे पट्टी बांध राखी है सबकी पे भलाई की, अक मैं तो बहुत शरीफ हूँ, मैं तो बहुत भली हूँ। ए, ठीक सै जीजी, जा काम कर ले, मैं रोटी बणाऊं, बाबू रोटियां की बाट देखै सै। कर ए रही सूं मैं तो मेरा काम, आई बड़ी। बेरा ना इस घर में मेरी क्यूकर पार पड़ेगी, मेरे तो समझ में ना आती। के बात होगी, के बड़बड़ाण लाग रही है? किमे ना बड़बड़ाण लाग रही, अर तन्नै मेरी बड़बड़ाण तै मतलब भी के सै? घर में तो टिकै सै के? क्यों, के बात होगी इसी? बात होगी। तू पहली मन्नै नौकरी आली बता, के रही? बात कर राखी है मन्नै, दिखा बण जाएगी दो चार दिन में। तू बात तै करया जाइए, बात कर राखी सै इसनै। जा खड़्या हो ले, रोटी खा ले। रोटी घाल के ल्या दे ना तू, तेरा के हो रहा है? मेरा तो हाड़ पाट रहा है, अपणी भाभी पै घलवा ले, घणी भली लागै सै थमनै। क्यों, के कर दिया इब? फेर लड़ पड़ी के तम? के कर दी? मैं तो क्यों लड़ पड़ी? आगली लड़ै आगे तै, अर फेर बरोबर नहीं सै, जै किमे मन्नै बोलेगी तो मैं क्यों नहीं सुणाऊं? तो किमे बोली भी होगी? के बोल रही थी? उस कन तो वे छोटी छोटी बातां पे टीच करने, बाहर चल गई काकी कन दो एक घंटा बतलाण नै, तो उस बात पे चिढ़ गई। क्यों? जै मेरे पे मन राखै है तो जाऊंगी मैं तो, अगली बुलावेंगी, इसनै कोई ना बुलाता तो ना जाती। ठीक सै, तो इतनी गरम ना होया कर तू भी। गरम क्यों होणा सै इसमें? मन्नै बाबू तै बता दी वे बात, इब बाबू तै नहीं बताऊं तो किस तै बताऊं? बाबू भी असली चुगलखोर निकल्या, उल्टी उस तै बताई है सारी बात। अर फेर नू कह है, तू तो बाबू गैल चुगली करे है। मन्ने के चुगली कर दी? के घर की बात भी ना बताऊं? तो तन्ने बाबू के आगे बतानी जरूरी थी ये बात? हाँ, तू भी उससे कहीं मात्ती है, जानू सूं मैं तन्ने। क्यों ना बताऊं बाबू आगे, और किसके आगे बताऊं? तो कम ते कम हम थम बैठ के भी बतला सको हो। हाँ, हम थम। तू ए बतला ले, मन्ने ना बतलाना। बतलाना वाला। ठीक है। बेरा ना इसका घमंड भी क्यां का है? भाई भाभी इसका ना, बाबू इसका ना, एक वा बूढ़ली बूढ़ली जीवै सै, उसका घमंड दिखावै है के मन्ने। मेरा तो पीर ठाडा भरया है। ये तो पीर तो ठाडा भरया है, पण कम ते कम आराम तै बैठ बोल बतला तो सको थम। रहण दे, मन्ने जरूरत कोनी बोल बतलाण की, मैं अकेली भतेरी सूं। देख लिया मन्ने बोल बतला के भी, किम्मे बड़ाई कोनी। घर का धंधा भी पीटे जाओ और फेर इनकी सुने भी जाओ। और इसा काम ना बने मेरे पे। किमे काम सै थारे कन लड़ाई के अलावा और किमे? ठीक सै, खड़्या हो ल्यो, जाओ, रोटी बन रही है, खा ल्यो, बाबू भी खा रहा है। खाणी ए पड़ेंगी नू तो। इब उठेगा? खुआ दी तन्ने तो गुलगुले। हाँ, ल्याऊंगी तेरे खातर कढ़ाई पनीर बना के। दोनों बाबू बेटे एक से सैं। उसने कर रखे हैं ये सारे काबू में। बढ़िया फायदा ठा रही है माँ मरे पीछे। बाबू। हाँ भाई। खा ली रोटी? हाँ, मन्ने तो खा ली भाई, तन्ने खा ली? खा ली बाबू। खा ली तो ठीक सै भाई। इनका के रोला रहे सारी हाण बाबू? इन बहुआं का के रोला हो गया? के बताऊं बाबू, मैं तो किते बाहर जा के आऊं ना तो बड़बड़ावती ए पावै फिर या तो मन्ने। अरे बालक बुद्धि है, छोटी छोटी बातां लेके आपस में न्यू कर ले हैं। और मैं तो न्यू कहूँ इनकी बातां में ध्यान ना दिया। अरे बेटा, तू तेरे काम पर ध्यान दिया कर, मैं बैठा। बाबू, किसा काम पे ध्यान दूं? तन्ने बेरा मन्ने कितने दिन हो गए काम के चक्कर में चक्कर मारते मारते। आते हैं इनकी बस यही बात चाल जाए है। वा न्यू कह थी, बाबू न्यू कह था, वो न्यू कह था, बस। बेटा, तेरी बात मैं समझू हूँ। घर आंदे कां का हो जाए ना, तो दिमाग तो खराब हो ही जा है। फिर न्यू है, मैं सूं, मैं आप समझा दूंगा इनने। और तू तेरे काम पर ध्यान दिया कर। किते काम धंधा देख्या के तन्ने? देख्या बाबू, 3-4 दिन में बात बन जाएगी, किते बात करी मन्ने कंपनी में। चलो ठीक सै बेटा, कोई ढंग सर का काम है ना, तो अपना मन लगाए करिए, है ना? हाँ बाबू, काम कुम तो मैं संभाल लूंगा। हाँ। पर थोड़ा इनने भी समझाया कर। बता, मैं प्रिया ने कहूँ, वा तो सीधी सिर ना आवा है। भाई न्यू है, प्रिया तो बालक सै और डिम्पल समझदार सै, चाहिए तो इन्हें रल मिल के रहना। कोई बात ना, मैं समझा लूंगा। देख बाबू, नू पार कोनी पड़े, और समझाया कर इनने। नू पार क्यां तो कोनी पड़े, इसी बात क्यों करे तू? मेरी बात सुन, ये फालतू बातां में ध्यान ना दिया कर, और जो तेरा काम सै ना, वो काम करया कर। ठीक सै बाबू। हाँ, जा कर ले काम। और मेरी बात सुन, पानी घाल के नहा लिए, देख के शक्ल बना रखी है। ठीक सै बाबू। जा। ठीक सै बाबू। और फालतू बातां में ध्यान दे जा है। भाभी। राहुल, रोटी घाल दूं के? ना भाभी, खा ली रोटी तो मन्ने। नहा ले फिर। नहाऊंगा भाभी। मन्ने नू बता भाभी, प्रिया तै के कह दी थमने? मन्ने तो किमे कोनी कही राहुल, के बात होगी? किमे ना भाभी, मैं तो गाम में तै आया था, और आया तो वा बड़बड़ावती पाई मन्ने तो। इसा ही दिमाग सै उसका, उसकी बातां पे ध्यान ना दिया कर तू, गुस्सा में ही रही जा सारी हाण वा तो। कितना समझाऊं तो भाभी मैं, बता। कोई बात ना, मैं समझा दूंगी, प्यार तै समझाऊंगी ना तो मान जाएगी, तू चिंता ना करया कर। और काम का के रहा तेरा? हाँ भाभी, मन्ने बातचीत कर रखी है, 3-4 दिन में बात बन जाएगी किते। ठीक सै, किमे या भी टेंशन रहे उसके, तू किमे काम धंधा ना करता, थोड़ा सा तावल कर ले काम का मामला में। भाभी, काम धंधा तो तन्ने बेरा ना, मिलेगा जब भी मिलेगा। हाँ, या तो सही। इब सरकारी नौकरी तो सै कोनी, पर प्राइवेट भी न्यू ना मिला, इंटरव्यू देना पड़े सै पहले। हाँ, बस न्यू ए थी। और दिखा कर रखी, बात बन जाएगी तो। ठीक सै, तेरा भाई भी कह था, किसे ने जाना है, फोन पर बतला लूंगा, बात बन जाएगी। फोन आओगा तो मैं जिक्रा करूंगी, और नहीं तो उरे तू बूझ लिए, बात बन जा तो। ठीक सै? ठीक सै भाभी, और मैं न्यू भी कहूँ था, तमने बेरा है प्रिया का दिमाग का, किसा दिमाग है उसका, तम भी थोड़ी नीची खींच के रखा करो, नहीं तमने बेरा ना वा किसी है, तमाशा दिखा देगी। ठीक सै, कोनी कहूँ मैं उसने किमे भी। हाँ, थोड़ी नीची खींच के रहा करो अपने भी। ठीक सै, तो तू चिंता मत करे, मान ली मैंने तेरी बात, कोनी कहूँ मैं उसने किमे भी, जुकर वा करे सै ना, कर लेगी। ठीक सै भाभी। ले, पानी गरम कर दिया, घाल ले और नहा ले। ठीक सै भाभी। ये ठीक है बेचारी। पाणी पूणी तो गरम कर दे टाइम पे। चल ले, नहा ले। हाँ माँ, के कहवै थी? बुखार चढ़ रहा है? फिर दवाई ले आंदी। अच्छा, कोई आराम कोनी? माँ, डॉक्टर बदल के देख ले। के मैं आ जाऊं? माँ, न्यू तो क्यूकर आ जाऊं, मेरे सुसरे तै पूछूंगी, जै कहेगा तो आ जाऊंगी थोड़े दिन। ना, नाटै तो कोनी, फिर काम की दिक्कत हो जा है ना। सारा घर मैं ए संभालूं हूँ, बाहर भीतर का भी मैं ए देखूं सूं। हाँ माँ, या तो सही, मेरी सासू जाए पाछे घणा बोझ पड़ गया मेरे ऊपर। ना, नाटै तो कोनी, ले ज्यादा दिन नहीं तो थोड़े दिन तो भेज ए देगा। मैं बात करके देखूंगी, फिर फोन कर दूंगी मैं आण तै पहले। अर तू तेरा ध्यान राखिए, ठीक सै? दवाई पाणी टाइम पे ले लिए। ठीक सै माँ। बूझ के देखूं हूँ, हाँ भर ले तो बाबू, जा आऊंगी। माँ नै संभालण नै भी कोई कोनी उड़ै। देखी जागी। छोरा मेरा कड़ै जा रहा है, मिले। बाबू, ल्यो थारा गरम पाणी। बाबू, 2000 रुपये की जरूरत थी, दो ना मेरे को। 2000 रुपये? हाँ भाई साहब, पड़े हैं मेरे को, के करो तुम रुपया, न्यू बताओ पहले। बस, बस। बाबू। हाँ भाई। मन्नै एक बात करनी थी आप तै। बता भाई, के बात सै? मेरी माँ का फोन आया था, घणी बीमार हो रही सै, मन्नै बुलावै है, मैं जा आऊं थोड़े दिन? बेटी, जाण की बात तो न्यू है, अर घर की सारी जिम्मेवारी तेरे ऊपर सै, अर तू चली जागी तो घर नै कौन संभालेगा? बाबू, उड़ै की भी तो जिम्मेवारी सै मेरी, मेरे के भाई भाभी सैं जो संभाल लेंगे? अरे बेटी, मैं तो न्यू कहूँ था, अर तू तेरी माँ नै उरै ल्या नै, उरै रहोगी परिवार में, उसका भी जी हाँ लाग्या रहेगा। बाबू। हाँ भाई। न्यू रै किस तरह? माँ क्यूकर आ जाएगी न्यू बेटी के घर में? ए बेटी, बात न्यू है, अक उसकै छोरा तो सै कोन्या, छोरा बहू हो तो उन धोरै रह ले, अर इब उसकै छोरी हो, छोरी धोरै रहेगी और कड़ै जाएगी वा? बाबू, मैं मानूं सूं आजकल सब आवै हैं, पर फेर भी रीति रिवाजां का देखणा चाहिए। इब बात ना बणेगी के, जद माँ आवेगी उरै? हाँ बाबू, प्रिया ठीक कह सै, उरै ठीक ना लागै माँ, मैं जा आऊं सूं थोड़े दिन। मेरी बेटी, बात सुण, किमे इसी कोई बात कोनी होंदी, ठीक ना लागै। ठीक क्यों कोनी लागै? अपणे घर में रहेगी के दूसरे घर में जाएगी? अपणे घर आवै है वा। बाबू, मन्नै तो अच्छा लागता कोनी। अर वाए बात सै, माँ भी नाट जाएगी, मन्नै बेरा है, ना आवै माँ मेरी। मेरी बात सुण, तू जाके नै our new कहिए, मेरे सुसरे नै कही है, अर माँ चालणा पड़ेगा। अर जै नहीं आवै तो मेरे तै बात करवा दिए उसकी। आओ, क्या तो बनेगी। ठीक सै बाबू, देख नै प्रिया क्यूकर मुंह चढ़ा के गई है, फिर कदे माँ उरै न्यू देखै के भई इनकै तो रोला हो रहा है। ना, इसी बात ना करै बेटी, अर प्रिया तो बालक सै, ल्या तेरी माँ नै, कोई बात कोनी। ठीक सै बाबू, फिर मैं राहुल नै ले जाऊं साथ। हाँ ठीक सै बेटी, राहुल नै ले जाइए, कोई बात कोनी। और के पवन, उड़ै वा चौधरण एकली, कौन दवाई पाणी देणी है, कौन संभालणी है सै? आड़ै आ जाएगी, तो आड़ै ये संभाल भी लेंगी, और दवाई पाणी टेम पर दी जाएगी। हाँ, होगी राजी माँ नै ल्याण खातर? हाय जीजी, मजबूरी में ल्याऊं सूं, बाबू नै कह दी ज्यां तै। थारी तो मजबूरी सै, जद बात ना बणेगी। अर मैं घड़ी दो घड़ी किसे दूसरे घर जाके बैठ जाऊं तो बात बण जा। क्यों, इब डर ना लागेगा बातां का? ए जीजी, या तो बात सै, तू तो घर नै टिकै कोनी, घर नै कौन संभालै? यो घर भी जरूरी सै अर माँ भी जरूरी सै। अच्छा, मतलब मेरी वजह तै हो रहे हैं सारे काम। आज माँ बीमार सै तो उसका रीजन भी मैं ही हूँ के? बेबे देख, छो में तो आवै मन्नै, तेरी भी तो किमे लागदी होगी मेरी माँ। मेरी क्यों लागेगी? मेरी तू है किमे कोनी लागती, तेरी माँ तो बहुत दूर की रिश्तेदारी होगी। ठीक सै प्रिया, सारी बात छोड़। देख, बाबू नै कह दी, माँ तो ल्याणी पड़ेगी, पर उसकै आगै नै न्यू ना बोलिए तू। मैं इसा के बोलूं सूं, थाम ए खुद ए नीची देख के चाल लियो। अर बाबू तो हाँ भरेगा, बाबू की तो आंख्यां पर पट्टी ना चढ़ा राखी सै। वो तो कहेगा अक हाँ बेटा, ल्या तेरी माँ नै। थामनै खुद नै सोचणा चाहिए के सुथरा लागै है न्यू, माँ उरै पड़ी रहेगी। आए जीजी, फिर मैं चली जाऊं सूं, तू घर संभाल लिए, संभाल लेगी? कुण करेगा इतने घर का काम, मेरे पै किल्ली पै बणै है? तो वाए बात सै, मैं तो बीच में फंस गई, हैं? मन्नै तो ल्याणी पड़ेगी जीजी, तेरे समझ में ना आवै, इब तू बालक सै। हाँ, हाँ, मैं तो बालक सूं। बालक बुद्धि तो वा है जो तू करण लाग रही है, मैं कर रही हूँ वा बालक बुद्धि ना है। ठीक सै, मैं आप संभाल लूंगी काम नै भी अर माँ नै भी, अर तू तेरा काम कर लिए जो तन्नै करणा। फेर संभालेगी ना, नू सोच के ल्या रही है कि माँ नै ले आऊंगी उरै बीमार नै, फिर या सेवा करेगी। मेरे पै ना बणै, कदे तू नू सोच रही हो। ठीक सै जीजी, मन्नै वार हो है, मैं चालण की तैयारी करूँ सूं। के कह द्यूं, जे यो किमे 2 रुपये कमावै ना, तो मैं कह भी द्यूं। इब घर भी या चलाण लाग रही है, नू कहती सुथरी भी ना लागूं, ओटणी ए पड़ेगी। माँ। हाँ, आ गई बेटी तू। मौसी, राम राम। राम राम बेटा। बेटी, तू तो ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक सूं, तू बता, तू ठीक सै ना? हाँ बेटी, इब तो मैं ठीक सूं। अर वो पड़ोस में सै एक, अर उन्नै बोल्या, "चाल ताई, तन्नै दिखा ल्याऊंगा, तू घणी बीमार हो रही सै।" अरे बेटी, वो दवाई दुआ के ल्याया सै मैं। अच्छा माँ। हाँ। माँ। हाँ बेटी। मेरा सुसरा नू बोल्या, अब डटण का तो टेम कोनी। हाँ। अर तेरी माँ नै उरै ले आइए। ए बेटी, बेटियां कै के कोई जा करै माँ, अर सुथरी कोनी लागूं बेटी मैं तेरै? माँ, तू बीमार सै, अर बीमार की कोई आट ना होती। तू के राजी खुशी जा सै? बेटी, राजी खुशी तो मैं कोनी जांदी, फेर भी बेटी कै सुथरी कोनी लाग्या करै। कोई ना माँ, जिद कर रहा था मेरा सुसरा, नू बोल्या, चौधरण तै मिल ल्यूंगा, हाल चाल भी पूछ ल्यूंगा, थोड़े दिन डट जाएगी, आराम हो जाएगा, जद आ जाएगी वापिस। और के, ठीक है मौसी, चालो ना। ए बेटा, मैं उड़ै ठीक कोनी लागूं। कोई बात कोनी, ठीक की किमे बात कोनी इसमें। अर आड़ै भी बेटी मन्नै ये संभाल ले है बालक। ना माँ, रात नै कुण संभाल लेगा? ये तो दिन में तो आ जा, अर रात नै किमे हो गया तो? और के, वो तो हम संभाल लेंगे। देखी जाएगी बेटी। ना, किमे कोनी देखणा, तू न्यू कर, चाल म्हारे साथ चाल। ए बेटी, करै तो सै तू गलत काम। किमे गलत कोनी। बेटी, मन्नै उड़ै शर्म आवैगी। क्यां की शर्म आवेगी? बेटी कै घरां रहणा ठीक कोनी बेटी मन्नै। जब मेरे सुसरा नै हाँ भर दी ना, वो आप देखेगा, कोई किमे कहेगा तो। तू बस चाल मेरे साथ। नहीं बेटी, तू ना मानदी तो मैं चाल पड़ूंगी, और के करूँ? ले तेरा बैग ले आऊँ, लत्ते घाल ल्याऊँ सूं। ठीक सै तो लिया। ले, मैं पहले चाय बना दूँ एक बार। ना, चाह चू रहण दे तू, तकलीफ ना ठावै, बस तैयार हो ले अर जल्दी सी चालांगे। ठीक सै तो बेटी, लिया। ठीक है मौसी। मौसी। हाँ बेटा। क्यों चिंता कर रही है तू? आराम तै रहिए, वो भी तेरा ही घर है। बेटा, घर तो मेरा ए सै, फेर कोनी बेटियां कै, इब थम करो हो ना जिद, तो बेटा इब चाल। ए, कुछ कोनी हो मौसी, सब आणा जाणी राखैं आजकल। आणा जाणा तो बेटा सबे राखैं हैं। ले भाभी भी आगी, चाल। ले गौरी। चल माँ, चप्पल पहर ले। और ताला मैंने लगा दिया, बाहर का और लगा दिया। ठीक सै बेटी। गई सामान लेने। शर्म भी ना हो। मैं चाहे कितना ही प्यार प्रेम रखूं पर। माँ, बैठ जा। मौसी, राम राम। राम राम बेटी। और ठीक सो? हाँ, ठीक सै बेटी। बैठो। बैठ, बैठ। बैठ जा बेटी, क्यों उठगी? बस मौसी, कोई ना। तबीयत में किमे आराम सै? हाँ, इब तो सै बेटी आराम। ठीक सै मौसी, मैं चाय बना ल्यूं। बना ले। चाय मैं बना ल्यूंगी, तू बतला ले। हम भी आड़े ही बैठ गए, कित बैठूं मैं? ले, तू बैठ जा। आड़े बैठ जा बेटा, तू आड़े आ जा बेटा। और मौसी? ठीक सां बेटी। चलो, बढ़िया है मौसी। काम धंधा बेटी सुथरी ढाल करो हो ना दोनों बाहणां? हाँ मौसी, दाऊ बढ़िया रल मिल कर रहां हां। रल मिल कर रहियो मेरी बेटी, घर सुथरा लागेगा थारा, थारा सासू कोनी। हाँ मौसी, या तो सही। अरे थाम आगे, सासू की कमी क्यों महसूस होण द्योगे? बढ़िया सै। बेटी, इब सासू तो मैं इब क्यूकर बणूंगी? मैं तो थारी माँ सूं। अरे बेटी, मैं तो दाऊ प्यार तै राखूंगी दोनों बाहणां नै। थारे घर में किसे चीज की तकरार कोनी होण दूं। और मौसी, घर का ताला कुच्ची करे है ना दाऊ? हाँ बेटी, लाए ताला तूलो तो। बाकी तो आप संभाले ही होगे। हाँ, संभाले। ठीक सै प्रिया, तू बतला ले मौसी तै, मैं जा आऊँ काम खातर किते। कित जाओगे? बात कर रखी मैंने किसे छोरा तै। फिर इब तो भी लेट हो रही है, रहण दो। ना कोई ना, मैं मिल तो आऊँ एक बार। बैठ जाओ थोड़ी बार मौसी धोरै, मिलते रहो हो सारे दिन। काम तो किते मिलना सै नहीं, न्यू धक्के खाण में के फायदा? न्यू नहीं बोल्या कर, इब काम धंधा जा सै, अत बेरा पाड़्या होगा। मौसी। इब मैं आड़े ना रहूंगी, अत बेटी इतने फेर मिल लेगा। तो मैं जब तो कहूँ हूँ, आज तो वार होए गई, के करेंगे? इब घाम देखो किसा जोर का हो रहा है। घाम तो बेटी हो ही रहा है, बेटा आराम कर ले। ठीक सै, तो मैं भी आराम कर ल्यूँ हूँ। कर ले बेटा, आराम कर ले। ठीक सै, जाओ कर लो आराम। रोटी तो खा के आए होगे? बेटी, रोटियां की कही तो थी मन्नै, ये नाट गे, न्यू बोले घर आए जाके खा लेंगे। कोई बात ना मौसी, फिर बीमार थे क्या, मैं रोटी बनाओ थे। जाओ कर लो आराम, मैं ल्याऊं सूं रोटी घाल के। ठीक सै। और मौसी? ठीक ठाक सां बेटी। लत्ते तो इसे पहर रही है मौसी, लागता कोनी बीमार सै तू। बेटी, एक वो पड़ोस में था भाई राकेश, और वो दवाई दुआ के ल्याया था। न्यू बोल्या, ताई, तू भुंडी लागेगी नू, और चल ये लत्ते बदल ले। हाँ मौसी। हाँ बेटी। न्यू बता फिर मने, थारे उत गामां में नू आणा जाणा कर ले हैं के? म्हारे मेरी माँ तो कदे ना आती, घर का आगा के लिकड़ जा है, पर कदे घर भीतर भी ना बड़े मेरे। बेटी, आ री बीमारी में किसे का ना हो किमे, और बेटी बेटी हो तो बेटी कौन संभालेगा? बेटी ही संभालेगी। या तो सही मौसी। और फिर आजकल पड़ोसी भी वही काम करे हैं जिनके आप ही आडे आवां। आप ही मतलब नहीं रखांगे तो पड़ोसी कौन काम आवेगा? किसे का कोनी बेटी आज के जमाना में। ठीक सै मौसी, चाय पी लियो, ल्याओ सै बेबे, मैं भी आराम कर लूँ थोड़ा, सारी दिन हो गए काम करती ने। कर ले बेटी। माँ। हाँ बेटी। ले चाय पी ले। ले बेटी। किमे कहवे थी के प्रिया? हाँ बेटी, मन्ने तो उसका सुभाव और ढाळ लग गया। क्यों, के कह दी सी? के कहना तो, कहो तो के थी, फिर भी मन्ने तो गलत सुभाव सा लग गया इसका। हाँ, बड़ा आकड़ सुभाव है बेटी इसका। बाळक सै माँ वा, उसनै बस समझ कोनी। ज्या तै है ना, मुंह मां वो ही बोल दे सै। हाँ, जबे तो मैं न्यू कहूँ थी, मैं कहा, या क्यूकर बोल रहा है, देख। कोई ना, तू चिंता ना कर, अर वही कह दी होगी उसने, अर उसके भी उसकी राहुल की नौकरी की चिंता रहे है ना, थोड़ा दिमाग सही सही सै उसका। हाँ, इसी का कारण कह दी होगी बेटी। हाँ, तू चिंता ना कर, चा पी ले। ना बेटी, मैं तो के चिंता करूँ थी, फिर न्यू रळ मिल कर रह लियो दोनों बाहण, अपना बतला के काम कर लियो। ठीक। थारा सासू तो सै ना, ये थम दोनों बाहणां ने करना सै सारा बेबे। थारा सुसरा है, इसकी भी देखभाल थमने करनी पड़ेगी बेटी। ठीक सै माँ, सारी आज समझा देगी के? हाँ बेटी, तो कई दिन सै। फिर भी मेरा समझाण का फर्ज तो सै बेटी। कोई ना, चा पी ले तावली सी, और थोड़ी देर लेट जा, आराम कर ले। इतना मैं है ना किमे खाण ने बना द्यूं सूं। बैग ना लेके गई प्रिया भीतर? कोई सा कोनी ले गया बेटी, तू ले जा ठा के भीतर ना। कोई ना। ना याद रही होगी कोई सा। और मेरा सुसरा आण ने हो रहा है, और उससे बतला लिए, इतना तू लेट ले चा पी के, हैं? मैं काम कर लूँ सूं। चौधरी राम राम। राम राम जी, बैठ जाओ। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक। चलो बढ़िया। मन्ने तो आड़े बुला लिया, आप बाहर बाहर हांडो हो। चौधरी के करां, तमने बेरा ए है, काम घणे सै, किमे तो खेत क्यार का, और फिर एक गांव में पंचायत सी थी। अच्छा। उसमें जाणा पड़ गया था। अच्छा। तमने बेरा आजकल ये सासू बहू के झगड़े सै, है ना, और फिर न्यू है कोई बीच में माणस नहीं जा, तो फिर फैसले तो कोनी हो। ना, या तो सच्ची कहो थम। हाँ। फैसले भी माणस ए करया करें हैं। तो तबीयत थारी ठीक सै के? हाँ, इब तो सै मेरा आराम। चलो, गोली दवाई टाइम पर लेंदे रहियो। चौधरी, दवाई पाणी तो मैं टाइम पे ल्यूं सूं, और फिर थमने आड़े बुला कर ना गलती कर दी। क्यों चौधरी, इसी बात क्यों करो? किसी ने किमे कह दिया के थारे तै? चौधरी, कहा तो किसे ने कोनी, फिर न्यू सै, ये मैं उड़े एकली थी, और ये छोरी मन्ने ठा ल्याई, बिना काम की, न्यू बोली, मेरे ससुर ने कही सै, और तू उड़े चाल, ये मन्ने बेटी के शर्म घणी आवे सै। चौधरी, किसी बावली बात करो हो, बेटी का घर अपना ही हो सै। मेरी बात सुण, थारे को छोरा ने, को बहू ने, कौन संभाले थमने? इसी बावली बात क्यों करो हो? और आजकल एक बात और है, चलते हाथ पाए, बेरा कोनी के हो जा। इब थारी चौधरी ने देख ल्यो तमे, बिल्कुल ठीक ठाक थी, और बेरा ही कोनी पट्या ने, जी लिकड़ गया उसका। ठीक सै चौधरी, इब आगी तो इब रहना ही पड़ेगा। मेरी बात सुणो चौधरी, ठीक ठाक रहो सो तो दवाई पाणी टाइम पर ले जाओ और रोटी टूका खाओ, ठीक हो जाओगे। और मन्ने सै काम थोड़ा, मैं काम कर लूँ जाके ना, है ना? ठीक सै चौधरी, कर लियो काम, काम तो करना ही पड़ेगा, इब और कौन करेगा? आ जाओ इब, कितनी देर लगाओगे? इतनी देर तो मन्ने ना लगाई तैयार होण में। कदे 12-6 महीना बाजार लेके जाएगा और उस दिन खून पी लेगा। चाल तले। नू बताओ, रुपये कितने हैं? रुपये तो है मेरे धोरे। तो कितने होंगे भी? हैं, 2,500-3 हजार रुपये तो हैं। ठीक सै, 2000 मैंने बाबू पे लिए थे, पाँच सात सूट तो आ ए जांगे, दो एक मेरी माँ के ल्याऊंगी। ठीक सै, ले आइए। चलो तो फिर, नू करां हाँ। प्रिया, बेबे मेरी आज संग कोनी, मैं डॉक्टर के जाके आऊँ सूं। तू घर का ध्यान राखिए और रोटी टुक्का का कर लिए। मैं तो खुद बाजार जाण तैयार हो रही हूँ, दिख ना रही? आए बेबे, तन्ने के काम हो गया बाजार में? सूट ल्याणे हैं, ये होली आ रही, और दो सूट मेरी माँ के ल्याऊंगी। ए बेबे, कट्ठे ले आवांगे आपां दोनों, मन्ने भी ल्याणे सैं सूट साट तो। ठीक है प्रिया। फिर इनने टेम ना मिलेगा, मैं किसके साथ जाऊंगी? अच्छा, आज छुट्टी ले राखी सै के राहुल ने भी? हाँ। ए, ठीक सै, तो फिर यो ही ले चालेगा मन्ने, तावली आ जावांगे। फिर मैं किस तरह जाऊंगी तो? ए, तू फेर चाल पड़िए, मेरी गेल चाल पड़िए तू। मेरी घणी तबीयत खराब सै, रोज बुखार चढ़ जा सै अर उतर जा सै। दिखा के आऊँ के बात सै। तम बाबू ने ले जाओ ना। ए, बाबू कोनी उरै, दूसरा गाम जा रहा सै। ठीक है प्रिया, मैं दुआ ल्याऊँ भाभी ने, तै तो फिर चली जाएगी भाभी के साथ में। अर सुन, माँ की दवाई का ध्यान राखिए, टेम पे दे दिए, ठीक सै? अर हम तावली आ जावांगे जीजी। ठीक सै, दे दूंगी। जाओ, मोटरसाइकिल तो काढ ल्यो इतने, आड़े बैठे। ठीक सै, आ जाइए भाभी बाहर में। ठीक सै, काढ ले बाइक। होगी राजी, तन्ने तो कबाब में हड्डी बणना रहे है। तेरे तो बर्दाश्त ना होई अक मैं बाहर जा रही हूँ शॉपिंग करण ने। आए जीजी, बाजार में ही तो जावे सी। बाजार में ही तो जावे थी, क्यों? तू भी जा सके है डॉक्टर के एकली, इसे कौन से चक्कर खा का पड़न लाग रही है? ए, मैं तो न्यू कहूँ थी, माँ एकली रह जाएगी घर में, तावली आ जाऊंगी, राहुल साथ जाऊंगी तो। हाँ, हाँ, कित्ते तेरी माँ के गोली लागे ना, आपके घर में भी एकली पड़ी थी। आए, तू न्यू क्यूकर बोले सै? क्यूकर बोले सै? सुन लेगी तो के सोचेगी वा तेरे बारे में? क्यों? सुनन खातर उरे रह क्यों है? आपके घर ने क्यों रहो ना? आए, उसके कोई घर ना होता तो वा उरे क्यों आती? ई बड़ी इसी के बीच में आई सै, जे 1 मिनट और नहीं और तो हम लिकड़ जावां। ठीक सै जीजी, न्यू कर, मैं तो टाले कर दूंगी। रहन दे इब, मन्ने बुरी बनावेगी इब। वो न्यू कह देगा, तू नाटी है भाभी तै, चमचा भाभी का। जा इब चली जा। ठीक सै, अरे इतनी है ना, तेज ना बोले, माँ सुन लेगी। हाँ, सुन लेगी तेरी माँ कि मैं उसके काना के कीड़े जड़े है ना। जा। अरे इतना तो मन्ने बताई ना थी अक म्हारे बीच में के बात रह सै। तू जरूर बता दिए उन्हें टाड़ टाड़ के। ठीक सै, इब चली जागी। ठीक सै जीजी, हाथ जोड़ू सूं, माँ ने दवाई टेम पे दे दिए, कदे बिसर रह जावे बुड्ढी। हाँ, बिसर रह जा, जमा उसके हाथ पा ना चालते, रह जा बिसर। के करूं मैं इनका, मेरे तो किम्मे समझ में ना आती, मैं अपनी मुट्ठी का क्यूकर करूं इनने। जी तो करे इस बुढ़िया ने जहर दे दूं दवाई की जगह। आके पड़ी सै उरे बेशरम। दवाई ले ली के मौसी? ना बेटी, दवाई तो खाली पेट तो कोनी ली सै। अर फिर माड़ा हलवा बना दे बेटी। हलवा बना दूं? ए बेटी, जाड़ दांत तो कोनी मेरे। हाय मौसी, तू तो नू कह है ज्यूकर हलवा पानी में बनता हो, घी में बने सै, अर घी का भाव 1000 रुपये हो रहा है। हाय बेटी, घी का भाव तो हो रहा है, दवाई पानी खाली पेट तो ना बता रखी डॉक्टर ने। फिर एक बात बता मौसी, के अपने घर में भी हलवा बना बना के खाया करती? मन्ने कदे खुद के पेट में ना गेरा बना के हलवा, तेरे लिए मैं गेरूं। आए बेटी, मैं के तन्ने नाटू हूँ, तू भी खा लिया कर। अर बेटी, बनाओ तो सारे ने दे दिया कर तू। रहन दे मौसी, इतनी चापलूसी तो ना करे, दोनों माँ बेटी एक सी सो। उसका स्वभाव इसा है, क्यों तू उससे की माँ है, उस तै घाट कोन मिलेगी। आए, उसने के कर दिया है बेटी? के कर दिया? मैं अर तेरा छोटना बेटा जावे थे आज शॉपिंग करने, बीच में आके कहे, मन्ने डॉक्टर के दिखा के ल्या। एकली भी जा सके थी, इसा कौन से वा चक्कर खा खा पड़े थी। बेटी, मन करे चक्कर आ भी जा, इस बात का के बेरा पटे है? ठीक सै, सारे एक से हो। अर जे किमे खाना पीना हो ना, तो खुद उठ के बना के खा ले, और हलवा बनाने की कोई जरूरत ना है, घी मेरे घर तै आ रहा है। ठीक सै तो बेटी, ले मैं अपनी रोटी पो के खा ली, मैं उठ के। हाँ, इब आके उसने सिखा दिए, आके मेरे तै न्यू न्यू बोली सै। ना बेटी, मैं क्यों सिखाऊंगी? रहन दो बस। सारे एक से सो। घर म्हारा हो तो तू इतने दिन ना धरी रह मौसी उरे, अपने घर का बार ना देखे। तन्ने भी सोचनी चाहिए, 2 महीने होने जा रहे हैं तन्ने उरे आई ने। ठीक सै तो। आज तो बेटी का कसूते गई, इसका तो गलते सवाल लगा था, देख। माँ। हाँ, आ गई बेटी। आ गई माँ। क्या बताया डॉक्टर ने? निमोनिया बताया सै माँ, ज्यादा बुखार चढ़े उतरे सै। अच्छा। दवाई दी सै, बोले ले लियो, आराम हो जाएगा। ठीक सै बेटी, टाइम पर ले ली, हो जाएगी ठीक। तने ले ली दवाई पानी? बेटी, मन्ने कड़े दवाई ले ली, और मैं तो बेटी घर आए जाऊंगी, घर आए ले लूंगी दवाई। क्यों, क्या हो गया? बेटी, होया तो कुछ कोनी ना, फिर मेरा जी कोनी करता बाड़ा रहण में। किमे बात हुई हो तो वा बता दे मने। बात तो बेटी के बताऊं तने, प्रिया मने न्यू बोली, न्यू बोली, दोनों माँ बेटी एक सी सो थम तो। अर तने बाड़ा आदमी भाव से बना। कोई ना माँ, हलवा तो मैं बना दूंगी। अर उसने छो में कह दी होगी, आज मैंने नाट दी ना उस तै, बाजार में कोन जाना। जा ना तो। बेटी, कोनी, आड़ पैर कोनी पड़े बेटी मेरी तो। माँ, थोड़े दिन की बात सै। इसी होंदी ना तो तू अपने घर आए न रह, आड़ै क्यों आवे बेटी के तू? कोई बात ना माँ, थोड़े दिन रुक जा, फिर डॉक्टर कह देगा ना, कोई दिक्कत कोनी, फिर चली जाइए। मौसी, उसकी बातां का बुरा ना मानै, उसका तो दिमाग ही इसा है, तन्नै बेरा है ना। बेटा, बुरा तो कोनी मानदी, फिर भी कोनी ना। बालक काल पावै है तो बेटा के जरूरी है। ए माँ, हम समझा देंगे प्रिया नै, कोनी कहवेगी आगे तै। देख ले बेटी। ठीक सै। मेरा जी तो मानदा कोनी आड़ै रहण नै भी। ठीक सै, पाछै देखांगे। ले, तेरी खातर बणा दूं सूं हलवा अर दवाई ले लिए। मन्नै तो बेटी न्यू कही थी, मखा बेटी, वा न्यू बोली दवाई पाणी ले ली, मखा ना बेटी, खाली पेट कोनी लेणी, मखा माड़ा हलवा बणा ले। ठीक सै, कोई बात। हलवा हलवा आड़ै कोनी। ठीक सै माँ, चिंता ना कर, ले मैं बणा दूं सूं। अर राहुल, ले, ये दवाई धर दे तेरी, अर हलवा बणा दे मौसी नै। ठीक। ना बेटी, रहण दे, तो मन्नै रोटी पो के खा ली। खा ली? खा ली मन्नै। अर क्यों खुबात कर, अर बेटी तू अपणी दवाई पाणी ले ले खा कर ना तू भी। ठीक सै माँ, लेट जा तू, आराम कर ले। मौसी। हाँ बेटा। और तो किमे कोनी बोली न तेरे तै वा घणी? ना बेटा, घणी तो और तो किमे कोनी बोली, यही बात कही थी उसने। उसनै मैं देखूंगा, तू चिंता ना कर, आराम कर ले। ना बेटा, कुछ ना कहिए तू, बालक सै वा। घर में खामखा तकरार होगी, किमे आणी जाणी कोनी बेटा। ठीक सै मौसी, कर ले आराम। ठीक सै तो बेटा। बाबू। हाँ राम। वा प्रिया समझाई जा है कोनी तेरे पे। के बात होगी? के बात के, वा मौसी के आगे फेर बड़बड़ाई है, किमे किमे बोली उसने उल्टा सीधा। घर में के चाले जा है, मन्नै बेरा कोनी पड़ता ना। चालना के है, मैं फेर उसकै मारूंगा, फेर नू कहेगा मेरे तै बताई कोनी। ना, किमे कहने की जरूरत कोनी, मैं आप समझा लूंगा। तू कित गया था रे? मैं तो डिम्पल भाभी नै दवाई दुआण जा रहा था। बहू की तबीयत खराब सै? हाँ, बीमार सी हो रही है। अरे मैं भी घर में रहूं, मन्नै क्यां का बेरा कोनी पड़ता ना, के हो गया बहू कै? नमोनिया बताया है बाबू। घर में इतनी बड़ी बात सै अर मन्नै बेरा है कोनी। डिम्पल नै बुला। भाभी। घर में मैं भी रहंदा हूँगा, मन्नै बता दिया करो के हो रहा घर में। के बता दूं बाबू? क्या हो गया बाबू? हाँ बेटा, इब के ज्ञान तेरा? ठीक सूं बाबू मैं तो। अरे यो राहुल बतावै है अक वा प्रिया आज तेरी माँ तै किमे उल्टी सुल्टी बोली है, के बात सै? हाँ बाबू, मैं तो थी कोनी घर नै, अर माँ नै कही होगी प्रिया तै अक दवाई ल्यूंगी, खाली पेट सूं, हलवा बणा दे। उसनै चार बात सुणा दी, अक तेरे घर तै घी ना आ रह्या, मेरे घर तै आ रह्या सै, फ्री का ना आवै, अपणे घर नै बणा के खाइए। वो प्रिया नै और बोल। बाबू रहण द्यो, फेर घणी कांस हो जाएगी। ए बेटा, जो उसनै आज नहीं समझावांगे, तड़कै किमे और कह देगी वा। अर वा बूढ़ी लुगाई, ये ताने सुण सुण के रह कोनी गी, वा चली जागी। उड़ै कौण है संभालणिया? बाबू, मैं पहले ही नाटूं थी ना, अक मत बुलाओ मेरी माँ नै, अर माँ तो कह सै अक मैं ना रुकूं, मेरा जी ना लागै इब उरै। तो इस ढाल का हाल में कौन रहेगा, जो ताने मिलेंगे तो? वा तो जाण के कहेगी बूढ़ी ठीक कह है, बुलाओ प्रिया नै। बाबू, रहण द्यो, माँ चली जागी अर बीच बीच में मैं संभाल आऊंगी माँ नै। भाई, तू यो काम ना करै, उन्नै समझा दूंगा ठीक सै, आज समझ में आ जाएगी। राहुल। तड़कै थारे सींग फंसेंगे आपस में, के फायदा है? राहुल, बुला ले फिर प्रिया नै तू ही। हाँ, बोल रे राहुल। प्रिया। हाँ? आइए एक बार, बाबू बोल रहा है। बाबू, घणी तो ना धमकाइयो, इब भी छोह में है वा। ना, कोई बात कोनी बेटा, मैं के बावला हूँ, समझाऊंगा मैं। समझा दे बाबू, समझाई जा तो, नहीं तन्नै बेरा है मेरा। ना, ना। के हो गया? प्रिया, आए बेटा, वा तेरी माँ है, तू के कह उसनै? मन्नै के कह दिया बाबू? अच्छा, ये झूठ बोल रहा है बेटा, ये बताण लाग रहे, राहुल भी बतावै अर या डिम्पल भी बतावै है। बाबू, इस बात का तो थमनै भी बेरा है अक मन्नै हलवा ना बनाणा आता, तो मन्नै इसमें के गलत कह दिया? मखा मौसी हलवा ही खावै तो तू बना के उठ के खा ले। आए जीजी, तन्नै न्यू कोनी कही, तन्नै न्यू कही थी अक फ्री का घी ना आवै, तेरे घर नै बना के खाइए। मन्नै या बात कद कह दी? माँ नै सारी बता दी मेरे तै। बाबू, झूठ ना बोल रही मैं, अर मौसी झूठ बोल सै। मन्नै मौसी तै इतनी बड़ी बात ना कही। आए बेटी, वा बूढ़ी लुगाई के झूठ बोल लेगी, सोच के देख। तो मैं झूठ बोलूं सूं बाबू? बेबे। मैं तो फंस गया ना, तो तेरी कह सकूं और ना, ठीक सै बाबू, मैं सब समझूं हूँ इब इस घर में के चाल रहा है अर के नहीं। जब मेरी कोई कदर ही नहीं थी तो के जरूरी था इसका ब्याह करना? या ही संभाल लेती सारा घर नै, के मैं जरूरी थी ब्याह के ल्याणी? ए बेटी, तेरी कदर सै खूब। ले भाई, डिम्पल है, समझा बेटी उसनै। ना बाबू, मैं कोनी समझाऊं इब, मेरे तै ना समझाई जा, जब थारी ए ना मानै तो मेरी कित सुणेगी वा। अर बाबू ठीक सै, मैं मेरी माँ नै छोड़ आऊं सूं, कोनी जी लागै माँ का इब उरै। ना भाई, ये तो करड़ा काम हो गया भाई। बाबू, थारे तै कोनी समझै वा, मैं समझाऊंगा उसनै। तो किमे ना कहिए भाई। ना, बहुत दिन हो गए उसनै, स्यामी और बोल रहा है वा। अरे कोई बात कोनी, समझ में आ जाएगी यार, तू हाथ ठा देगा तो मुश्किल हो जाएगी। तो किमे कदर ही कोनी करे मेरी तो वा। कर लेगी, कोई बात नहीं, समझावांगे, फिर कोशिश करांगे। कितनी कोशिश करोगे? इब तो मेरे समझ में आ रही है किस तरह समझानी, मैं समझाऊंगा उसनै। अरे रहण दे, क्यों तमाशा दिखाओ दुनिया नै। ना बाबू, बस। छोरा! पवन, ये तो करड़ा काम हो जाएगा। जे छोरे नै इस बहू का हाथ ऊपर ठा दिया, तो गांव में के इज्जत रहेगी? लोगां के फैसले करूं हूं मैं, अर मेरे घर में खोसड़ा बाज रहा है, जान मरण में आएगी। चौधरण, न्यू कहूं था, उस दिन प्रिया नै थारे तै किमे कह दिया ना, दिमाग में ना लियो, छोटी मोटी बात घरां में होंदी रह है। तो दिमाग में तो के लूं थी, फिर भी न्यू है, वो जा हमारा। हाँ, मैं समझूं हूँ, अक भाई यो ताना सा लाग ज्या है, फिर बालकां की बात सै, कोई बात कोनी ना। या तो ले सही, बालकां हाँ, की राहुल। बात सही। आ गया बेटा। हाँ मौसी। अरे राहुल। हाँ बाबू। न्यू कहूं था, तू ये नौकरियां चक्कर में हांडे जा है, और सरकारी नौकरी वाली बात थी, उसका के रहा? बाबू, उसमें बात तो बन गई मेरी। अच्छा। पर एक दिक्कत सै। दिक्कत सै? हाँ बाबू। के दिक्कत सै? बाबू, मेरिट आनी बाकी है, और मेरिट में नंबर कम बने रहे मेरे। अच्छा। हाँ, तो एक मन्नै आदमी करया था। अच्छा। और वो किमे रुपये मांगे है। रुपये मांगे है? हाँ। रुपये कितने के? 2 लाख रुपये मांगे है बाबू। 2 लाख है? हाँ। अब बेटा, रुपये तो अपणे धोरै कोनी, लेकिन इतनी किते करांगे ओळ सोळ। हाँ बाबू। के हो गया? किसे 2 लाख रुपया की बात चल रही है? मेरी सीआरपीएफ की मेरिट आनी बाकी है, तो उसमें रुपये चाहिए। या तो वही है सरकारी नौकरी जिसके आपने फार्म भरे थे। हाँ, फौज की नौकरी है सर। फिर कितने रुपये चाहिए? 2 लाख रुपये लगेंगे, मेरिट में कम नंबर बन रहे हैं मेरे। बाबू। हाँ भाई। देख लो, जे किते बन जा तो, किते ब्याज नै देख लो, और तो नौकरी लाग गया पीछे तार देंगे। भाई, या ए सोचण ला रहा हूँ, किसके धोरै जाऊँ, इसा माणस कौन दिखदा कोनी मन्नै, अक भाई किसे पर रुपये लियाऊँ मैं जाके ना। बाबू, बाहर किते जाओगे जब तो बेरा लगेगा, किते तो जाओ। हाँ, या बात तो ठीक है भाई, जाणा पड़ा किसे न किसे धोरै तो। ठीक सै बाबू, दोनों भाई बराबर के हो जाएंगे। हाँ बेटी, या बात तो ठीक है। फिर पहले पीसे आली ओळ सोळ करनी पड़ेगी मन्नै। जाओ बाबू, बूझ आओ किसे पे। ले बेटी, मैं किसे नै पूछ के आऊँ हूँ, मिल गया ना तो लेके दूंगा छोरे नै रुपये। ठीक है बेटा, चिंता ना करिए, ठीक सै? ठीक है बाबू। हाँ, मैं आज ल्या के दियो बाबू। हाँ, मन्नै बेटा। तो उसकी लास्ट डेट भी आज की ही लागे सै। जाके आऊँ मैं। राहुल, चिंता ना करे, बन जाएगी बात। भाभी देखो, इब ऊपर आला का हाथ में है, पर मेरा नू था, मेरिट में नंबर कम बन रहे हैं। जे वो आदमी करया है ना मन्नै, 2 लाख रुपये दे दूंगा तो वो किमे नंबर बढ़वा देगा मेरे। ठीक सै, चिंता ना करे, जा बाहर तै आया, रोटी खा ले जा। ठीक सै भाभी। माँ। हाँ बेटी। इब तबीयत किसी सै तेरी? ठीक सूं बेटी, इब तो मैं। ठीक सै ना? हाँ। देही तो ना दुखे ना इब? ना बेटी, कोनी दुखदी। हाँ, तो यही बात सै, टेम पे दवाई पानी लिया कर। हाँ। आराम हो टेम पे। ये तो बेटी दवाई पानी लाऊं टेम पर ले लिया, मैं जाऊँ ठीक। हाँ, तो बस मन्नै ठीक ए चाहिए मेरी माँ, और किमे ना चाहिए। और चिंता ना करा कर घणी तू भी, हैं? चिंता तो बेटी सै ले, चिंता क्यां तै कोनी। और ठीक हो जाएगी ना, फिर तन्नै घर नै भी छोड़ आऊंगी और मैं आंदी जांदी रहूंगी तेरे धोरै। ठीक है। आ गए चौधरी? आ गए। बनी किमे पीस्यां की बात? चौधरी, किते कोनी बनी पीस्यां की बात तो। मैं तो जितने जाण पिछाण के थे, सारां धोरै जा आया। अच्छा। सारां नै धोळा धर दिया, बोला बताओ नहीं कोई रुपया। राहुल है। बाबू। हाँ बाबू। बनी के बात? बेटा, किते रुपये की बात कोनी बनी, मैं तो सारां धोरै जा आया। सारां नै हाथ खड़े कर दिए, बोला भाई पवन पहले तो कहवै ना, तो दे दें। कह देते बाबू, ब्याज फालतू दे देंगे। भाई, ये तो नाटण के बहाने हैं उनके। और मैं तो सारी कह दी, मन्नै न्यू भी कह दिया भाई, 5 रुपये सैकड़ा ब्याज दे दूंगा, दो नै छोड़। चौधरी जी, किते जाण की जरूरत कोनी। क्यों चौधरी, और किते हाथ पां तो मार आएंगे, न्यू के ठाली बैठ्या जा है, छोरे की नौकरी का सवाल सै। ना बाबू, नसीब में कोनी तो थम क्यों दुख पाओ हो? चिंता ना बेटा, नसीब में क्यों कोनी? मैं दूंगी 2 लाख रुपये। माँ, तू कित तै देगी 2 लाख रुपये? हाँ मौसी, 2 लाख रुपये सै, कोई 2 रुपये कोनी जो तू काढ़ के दे देगी। बेटी, तेरे बाबू का जीवन बीमा करया होड़ था और वे 2 लाख रुपये उसके आए होड़े सै। इब मैं के करूंगी उन 2 लाख का? इब तो सब में थाम ए हो मेरे। चौधरण, बहुत बड़ी बात कह दी तन्ने। मौसी, मन्ने भी माफ कर द्यो, मैं थमने समझ ना पाई। कोई बात ना बेटी, माफ के करना है, बालक बुद्धि थी तेरे में, वो तन्ने ज्ञान था इसा बरत लिया, मैं तो काली ना मानी बेटी। ना मौसी, बालक बुद्धि ना थी, मेरे में भी बहुत समझ है, पर बस सही तरीका तै इस्तेमाल करना ना आया, अपना नै ना समझ पाई, या बहुत बड़ी भूल कर बैठी थी, मन्ने माफ कर द्यो। ए कोई बात ना बेबे, तू भी तो मेरी ए बेबे सै। अर वा तन्ने अपनी बेटी समझै है, मेरी दुरानी ना समझती। हाँ, थामने तो शुरू तै ही मन्ने बेबे मानी सै, अर मौसी ने भी अपनी बेटी मानी है, पर मैं तो कदे थमने अपना नहीं मान्या ना। कोई बात नहीं, समझ में आ गई ना तेरे? हाँ। बस तो। बेटा, चल खड़्या हो, बैंक में चाल, वो रुपये कढ़वा के ल्यावांगे और मैं दूंगी तन्ने। जा बेटा, तेरी मौसी गेल।